न्यू बोल्या रे, धन धन है तेरी कारीगरी भगवान। जय हो। तेरा भेद समझ में अरे आया ना, तेरी अजब निराली शान रे। ओ धन धन है तेरी कारीगरी भगवान, हो धन धन है तेरी कारीगरी भगवान। अरे हाथी बड़ा बनाया इतना, ए हाथी बड़ा बनाया इतना, छोटी आंख लगाई क्यों? यो सूरज इतना गरम किया और चांद में शीतलताई क्यों? छोटी सी चींटी के पेट में भारी गांठ लगाई क्यों? कोई टुकड़े को मोहताज फिरे, दर दर का बण्या भिखारी क्यों? गद्दी आसीन किया कोई, दी इतनी साहूकारी क्यों? उसी राह ते आते सब धर्मी, एक अत्याचारी क्यों? उसी राह ते आते सब धर्मी, एक अत्याचारी क्यों? सांप के कान दिए क्यों ना, सांप के कान दिए क्यों ना? यो बिना कान बेचारा क्यों? हिजड़े पैदा क्यों होते हैं, या ढंग दुनिया ते न्यारा क्यों? निर्मल नीर नदी का है, तनै किया समंदर खारा क्यों? किसे के, अरे किसे के लार फिरे बेटों की, किसे के एक पिल्लर क्यों ना? सभी गगनचर पर वाले, उस चमगीदड़ के पर क्यों ना? अरे कूलर पे फल भुनगे आला, आता है फूल नजर क्यों ना? भाई कूलर पे फल भुनगे आला, आता फूल नजर क्यों ना? अरे गैर को तनै बांट दिया, अरे गैर को तनै बांट दिया। कर दी ढूंढ तलाश, हो धन धन है तेरी कारीगरी भगवान, हो धन धन है तेरी कारीगरी भगवान। ए भेद समझ में आया ना, ए भेद समझ में आया ना, तेरी अजब निराली शान, हो धन धन है तेरी कारीगरी भगवान, हो धन धन है तेरी कारीगरी भगवान। क्या बात है। हाँ। ओए होए। और उल्लू को, उल्लू को तनै आंख दई, ए उल्लू को तनै आंख दई, दिन में ना दे दिखाई क्यों? किसे किसे के हाथ में उंगली भगवन छह लगाई क्यों? जिब रात बनाई सोने को, चकवे ने रात जगाई क्यों? और किस तरियां दुबकाई तन्ने मेहंदी के भीतर लाली। सीप को मोती बकस दिया और मणि सर्प को दे डाली। अरे पत्थर में ते हीरा लिकड़े, या अजब बात देखी भाई। ये पत्थर में ते हीरा लिकड़े, अजब बात देखी भाई। अरे दुम्बे को दुम लंबी कर दी रे, दुम्बे को दुम लंबी कर दी। इतना बिना बोझ बढ़ाया क्यों? दुम की जगह करंट बिजली का जुगनू को चिपटाया क्यों? अरे मेंढक ने के खता करी, यो बिना जुबां कहलाया क्यों? मेंढक ने के खता करी, यो बिना जुबां कहलाया क्यों? जब सृष्टि इतनी लंबी की, ज्यूं ज्यूं यो भजन, यो रागनी आगे बढ़ती चली जाएगी, प्रश्न भी कुछ अटपटे खड़े होते चले जाएंगे। अरे सृष्टि इतनी लंबी की, जब सृष्टि इतनी लंबी की, फिर शकल सभी की न्यारी क्यों? भोग में दुनिया फंसी हुई, अरे भोग करे संसारी क्यों? उस कौए को दो आंख बणाई पर एक पूतड़ी डारी क्यों? हे कौए को दो आंख बणाई पर एक पूतड़ी डारी क्यों? अरे दुर्बल क्यों खरगोश बणाया, शेर किया बलवान? ओ धन धन है तेरी कारीगरी भगवान, हो धन धन है तेरी कारीगरी भगवान। अरे कोयल को स्वर मस्त बणाया, कोयल को स्वर मस्त बणाया, पर रंग बणाया काळा क्यों? नारद अर कपि सुणे जन्म तै, ऐसा ढंग निराळा क्यों? जिंदगी भर ना खत्म होय मकड़ी के मुंह में जाला क्यों? जब वही सूरज वही चंद्रमा, फिर मौसम न्यारे न्यारे क्यों? ये गर्मी और बरसात कहीं पे पड़ते शीत करारे क्यों? अरे मटर के दाने में बतला मुर्गे ने पैर पसारे क्यों? अरे मटर के दाने में बतला मुर्गे ने पैर पसारे क्यों? अरे एक अचंभा भारी लोगो, एक अचंभा भारी लोगो, यो जीभ कड़े ते आता है। जन्म ते पहल्यां माँ के स्तन में, अरे जन्म ते पहल्यां माँ के स्तन में तू कैसे दूध बनाता है? यो हाड़ का पिंजर पेट के अंदर किस रास्ते पहुंचाता है? अरे आंख नाक मुंह कान बणाए, आंख नाक मुंह कान बणाए, भीतर कहाँ उजाला था? इतना बड़ा स्थूल बणाया, कैसे देख्या भाळा था? जब हाड़ मांस की यो देह बणाई, तनै कड़े ते लिया मसाला था? हाड़ मांस की देह बणाई, तनै कड़े ते लिया मसाला था? हाड़ मांस की देह बणाई, तनै कड़े ते लिया मसाला था? अरे ज्ञान इंद्री कम इंद्री रच दी, ज्ञान इंद्री कम इंद्री रच दी, पांच तत्व परमाण। ओ धन धन है तेरी कारीगरी भगवान, हो धन धन है तेरी कारीगरी भगवान। काम क्रोध मद लोभ मोह, ये काम क्रोध मद लोभ मोह, तनै जीभ के साथ लगाए क्यों? अहंकार में जगत के प्राणी बुरी तरह भटकाए क्यों? अंधे कोढ़ी बहरे गूंगे जीभ नजर में आए क्यों? अरे नीचे जल, अब और सुनना, जब नीचे जल और ऊपर पृथ्वी, कैसे इसे टिकाया है? ढूंढ्या घर नहीं मिल्या पवन का, पवन का मतलब हवा। अरे ढूंढ्या घर नहीं मिल्या पवन का, कहाँ पे है उसे छुपाया है? ये रेतीला और रेतीला मैदान कहीं ऊंचा पर्वत ठहराया है। ये रेतीला मैदान कहीं ऊंचा पर्वत ठहराया है। अरे सोना चांदी अभरक निकले, एक ही जमीन है, लेकिन सुनना बात को, जब सोना चांदी अभरक निकले, कहीं लोहे की खान हुई। पेट्रोल धरती तै लिकड़े, न्यू देख अकल हैरान हुई। एक भूमि जिब रची एक ने, ते क्यों ना एक समान हुई। हंसते बोलते पता चले ना, यो जीव कड़े रम जाता है। अब सुनिएगा लास्ट तीन लाइन। दादा हंसते बोलते पता चले ना, यो जीव कहाँ रम जाता है। ले जावणिया कौन इसे और कहाँ से लेने आता है। धन्य प्रभु। मेरी आदरणीय दोनों बहनों का बहुत बहुत दिल से धन्यवाद। दादी सती आपको कई हजार गुणा करके दे। 500 रुपये दिए, 100 रुपये दिए, आदरणीय बहन जी ने 100 रुपये दिए, उनका भी धन्यवाद। ले जावणिया कौन इसे और कहाँ से लेने आता है। और धन्य प्रभु, यो धन्य प्रभु, प्रभुताई तेरी ना भेद समझ में आता है। धन्य प्रभु, प्रभुताई तेरी ना भेद समझ में आता है। और रति राम ऐसा ना करता, ओ, अरे रति राम ऐसा ना करता, ना रखता तुझे जहान। हो धन धन है तेरी कारीगरी भगवान, हो धन धन है तेरी कारीगरी भगवान। अरे धन धन है तेरी।